नमस्कार दर्शक बंधु मु जीवन स्वागत करुच्ची मोर आज एक नुआ वीडियो रे। तो दर्शक बंधु आज आम वीडियो जाना कि आपर जो रई फसल रजिस्ट्रेशन करार अच्छी जोटा केते तारीख भर रजिस्ट्रेशन करेंगे और कौन कौन डेट रु आरंभ हो और कौन डेट रे आपन शेष हो एवं आपणकर जहाँ भी किसी डॉक्यूमेंट अच्छी से डॉक्यूमेंट सब कौन आवश्यक दरकार जहाँकि रजिस्ट्रेशन करने एवं सरकार तरफ कौन कौन सब नुआ नुआ गाइडलाइन आसी रई फसल से सब डिटेल्स भाव में आज आपको जनइबी। तापर जदि आप वीडियो नुआ अच्छा तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करने जमा भी भूलते। तो दर्शक बंधु आपने जानते कि आप रई फसल जो रजिस्ट्रेशन करेंगे आपने तो जहाँकि पूर्व जो आपने खरीफ फसल जो रजिस्ट्रेशन करते तो सेटा आपणकर ए रई फसल काम करना आपको आउ थे नुआ एप्लाय करने पड़ो। जदि आप भावुए कि आम तो खरीफ फसल आम रजिस्ट्रेशन करते जहाँकि धान मंडी धान देते पुणी पुणी से जिनस आपंकर हम कि नहीं से गोटे रजिस्ट्रेशन आपंकर हम कि नहीं रई फसल तो रई फसल रई फसल रजिस्ट्रेशन अलग और खरीफ फसल रजिस्ट्रेशन से अलग दुटा जिन अलग अलग। तो आपको पुणी रई फसल जो कर पुणी आपको धान जमी आप ऑनलाइन करते तो से भाई पुणी आपको सब ऑनलाइन करने पड़ो। तो चलो देखा तार सब कौन कौन डॉक्यूमेंट सब रही। तो देखूँ आपको स्टेप बाय स्टेप पढ़ी जन दूसरी ठीक अच्छे। देखो प्रथम लिखाई आपर कि रबी धान संग्रह पर चाषी मानकर पंजीकरण धान संग्रह 2025 एवं 26 चलित रबी ऋतु 2025-26 राज्य सरकार पूर्व पुरुष परी चाषी मानक धान क्रय करेंगे माने आपको जमी 25-26 जो धान नहीं सरकार सेमती पुणी आप सहित धान ने एथिपाई चाषी माने सेमानकर अधिकृत प्राथमिक कृषि समवाय समिति PMCS कि LAMPCS महिला स्वयं सहायक गोष्ठी कि पानी पंचायत आगुआ पंजीकरण करूँ। यार मान अच्छी जमी आप सोसाइटी आप धान जो दूसरे जमी आप धान ऑनलाइन करते तो से जाकि आपने ऑनलाइन आउे करने पड़ो ठीक अच्छे। कि देखो ये जाना आम यह केते दिन रु केते तारीख पर्यटन देखो ये लिखाई नूतन और नवीकरण फर्म उपलब्ध तारीख 10-20 मार्च 2026 पर्यंत अच्छी माने 10 तारीख रु आरंभ हो एवं 20 तारीख आपंकर शेष हो माने पाखापाखि 10 दिन आपंकर लास्ट डेट अच्छी 10 दिन आपंकर रजिस्ट्रेशन रही। आवेदन दाखल हो 10 तारीख रु आरंभ हो एवं 25 तारीख आपंकर शेष हो ठीक है माने 15 दिन आपंकर रही। धान संग्रह करेंगे मे 1 रु 30 जून 2026 पर्यंत माने आपंकर मे मसे आपंकर धान संग्रह हम जेहेतु ये 2 मास रही आपंकर चाषीटा तो से 2 मास पर आपंकर धान संग्रह करेंगे सरकार केवे सरकार ना मे मस आरंभ 1 रु आरंभ हो एवं 30 जून लास्ट पर्यंत आप डेट रही। आसतु जाना आपंकर पूर्व जो पंजीकरण करते तो से सब विषय देखो लिखाई पूर्वर पंजीकृत चाषी मान नवीकरण गत रबी ऋतु में पंजीकृत चाषी मैंने नवीकरण कर चलित रबी ऋतु पुनः पंजीकृत हे ठीक अच्छे। तो मैंने आपंकर रबी ऋतु चाषी मैंने जो पंजीकरण करते पुणी आप पंजीकरण करने पड़ो। नवीकरण चाषी मानक से समिति तरफ नवीकरण फर्म उपलब्ध कर माने आपंकर फर्मटा आपंकर सोसाइटी समवाय जो समिति अच्छे से आपंकर फर्म आपड़ पाइबे। गति रबी ऋतु में चाषी मैंने चाष कर केवल जलसेचित जमीर तथ्य उक्त फर्म द्वितीय भाग खाता और प्लट वारी प्रदान करूँ। आपंक जो चाष जमी जलसेचित जमी अच्छी तो से फर्म सब आपने देवे ठीक अच्छे माने आप जमी बाड़ी पट्टा जो चाष जल जमी जोटा अच्छी से देवे। जदि रबी ऋतु उपरोक्त जमी बाबद तथ्य चाषी कौन परिवर्तन करने को चाहूना तेरे संपुक्त चाषी उक्त फर्म तृतीय भाग में यही बाबद घोषणानामा माध्यम समिति को जनइबे। माने आप रबी ऋतु जो जी आप चाष कर तो से सबू किसी परिवर्तन करने चाहूना से सब जिन आप सोसाइटी समवाय समिति है सीटी आपने जनइबे ठीक अच्छे। तापर देखो लिखाई जदि चाष जमी बाबद परिवर्तित तथ्य देवाक चाहूना ताहा उक्त नवीकरण फर्म चतुर्थ भाग प्रदान करें।
ଯଦି ଆପଣମାନେ ଚାଷ ଜମିର କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ସେଇ ଫର୍ମରେ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ପଞ୍ଜୀକୃତ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ନୂତନ ପଞ୍ଜୀକରଣ, ଠିକ୍ ଅଛି। ତ ନୂତନ ପଞ୍ଜୀକରଣ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି ନା, ଯେଉଁ ଚାଷୀ ଭାଇମାନେ ଗତ ରବି ଋତୁରେ ପଞ୍ଜୀକରଣ କରିନଥିବେ ସେମାନେ ସେମାନଙ୍କର ସମିତିରୁ ଗୋଟିଏ ନୂତନ ପଞ୍ଜୀକରଣ ଫର୍ମ ନେଇ ଆବେଦନ କରନ୍ତୁ। ଏହା ବିଭାଗରେ ୱେବସାଇଟ୍ରେ www.foododisha.in ମଧ୍ୟ ଉପଲବ୍ଧ ଅଛି। ମାନେ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ଫର୍ମଟା ଅଛି, ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ୍ ଫର୍ମଟା, ସେଇଟା ଆପଣମାନଙ୍କୁ ଏଇ ୱେବସାଇଟ୍ରେ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିଯିବ, ଠିକ୍ ଅଛି। ତାପରେ ଲେଖା ଦେଖନ୍ତୁ, ନୂଆ ଫର୍ମରେ ସମସ୍ତ ବ୍ୟକ୍ତିଗତ ତଥା ସହ ଜଳସେଚିତ ଜମି ସଂକ୍ରାନ୍ତୀୟ ଖାତା ବା ପ୍ଲଟ୍ର ବିଶଦ ବିବରଣୀ ପ୍ରଦାନ କରିବେ। ମାନେ ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି ଜମିର ଯାହା କିଛି ନୂଆ ଜିନିଷ ଅଛି ଏବଂ ତାହାର ସଂକ୍ରାନ୍ତୀୟ ଖାତା, ମାନେ ଆପଣଙ୍କର ପ୍ଲଟ୍ ନମ୍ବର ଯାହା ବି ଅଛି ସେସବୁ ଜିନିଷ ଆପଣମାନେ ପ୍ରଦାନ କରିବେ। ଏବେ ଜାଣିବା ଚାଷୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସୂଚନା କ'ଣ ଅଛି ଏବଂ କେଉଁ ଡକୁମେଣ୍ଟ ଆପଣଙ୍କର ଆବଶ୍ୟକ ଫର୍ମ ଆପ୍ଲାଏ କରିବା ପାଇଁ। ଦେଖନ୍ତୁ ଲେଖା ହେଇଛି, ସମସ୍ତ ଚାଷୀଙ୍କୁ ପଞ୍ଜୀକରଣ ଓ ନବୀକରଣ ପାଇଁ ନିଜ ନିଜ ସମିତିରେ ସମ୍ପର୍କ କରିବାକୁ ଅନୁରୋଧ। ମାନେ ଆପଣଙ୍କର ନିଜ ସୋସାଇଟିରେ ଯାହା ଅଛି ସେଠି ଆପଣ ଯାଇକି ପଞ୍ଜୀକରଣ ଦେଖା କରିବେ ଏବଂ ସେଠି ପଞ୍ଜୀକରଣ ଆପଣମାନେ କରିବେ। 2ରେ ହେଲା ନୂତନ ପଞ୍ଜୀକରଣ ଫର୍ମ ସହିତ ଆଧାର କାର୍ଡ଼ର ନକଲ, ବ୍ୟାଙ୍କ ପାସବୁକ୍ର ପ୍ରଥମ ପୃଷ୍ଠାର ନକଲ, ଦାଖଲ ହୋଇଥିବା ନୂତନ ଜମି ବିବରଣୀର ROR ନକଲ ଏବଂ ଯଦି ଭାଗଚାଷୀ ହୋଇଥାନ୍ତି ତେବେ ସମ୍ପୃକ୍ତ ଜମି ମାଲିକଙ୍କ ସହମତି ପତ୍ର, ଆଧାର, ମୋବାଇଲ ନମ୍ବର ପ୍ରଦାନ କରିବେ, ଠିକ୍ ଅଛି। ଏଇଟା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ଜଣାଇ ଦେଉଛି ଯେ ଆପଣଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ଼ ନକଲ ଯେ ଲେଖା ହେଇଛି, ଆପଣଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ଼ ଜେରକ୍ସ, ବ୍ୟାଙ୍କ ପାସବୁକ୍ ଫାଷ୍ଟ ପେଜ୍ରେ ଆପଣଙ୍କର ଜେରକ୍ସ ଏବଂ ROR ମାନେ ଆପଣଙ୍କର ପାଉତିର ଜେରକ୍ସ ଏବଂ ଆପଣ ଯଦି ଭାଗଚାଷୀ ହୋଇଥିବେ ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ମାଲିକ ପାଖରୁ ଆପଣମାନେ ଚାଷ କରିବା ପାଇଁ ଭାଗ ଆଣିଥିବେ ତ ସେସବୁ ମାଲିକମାନଙ୍କର ସହମତି ପତ୍ର ଏବଂ ଆଧାର କାର୍ଡ଼ ଓ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ପ୍ରଦାନ କରିବେ। ଠିକ୍ ଅଛି। ଜମି ମାଲିକଙ୍କ ସହମତି ପତ୍ର ହସ୍ତଗତ ନହେଲେ ଭାଗଚାଷୀ ପଞ୍ଜୀକରଣ ସଫଳ ହେବ ନାହିଁ। ଆପଣ ଯଦି ଏଇସବୁ ଜିନିଷ ଭାଗଚାଷୀ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ସହମତି ପତ୍ର ମାନେ NOC ଏବଂ ଆଧାର କାର୍ଡ଼, ମୋବାଇଲ ନମ୍ବର ଯଦି ନ ଦେବେ ତାହେଲେ ଆପଣମାନେ ସେଇ ଜମି ମାଲିକ ଯଦି ଅନଲାଇନ୍ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣମାନେ ସେସବୁ ଜିନିଷ ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଲେଖା ଅଛି, ନିର୍ଦ୍ଧାରିତ ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା ନ କରି ଯଥେଷ୍ଟ ପୂର୍ବ ଚାଷୀମାନେ ପୂରଣ କରାଯାଇଥିବା ଫର୍ମ ସମିତିରେ ଦାଖଲ କରିବାକୁ ଅନୁରୋଧ। ଆପଣଙ୍କୁ ଯାହା ବି ଡେଟ୍ ମୁଁ କହିଲି ଆପଣଙ୍କୁ 10ରୁ 20 ମାର୍ଚ୍ଚ ଭିତରେ ଆପଣଙ୍କୁ ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଲେଖା ଅଛି, ରବି ଚାଷରେ କରାଯାଉଥିବା ପ୍ଲଟ୍ ବାରି ଜମି ବିବରଣୀ ବାବଦରେ ସଠିକ୍ ତଥ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିବେ, ଅନ୍ୟଥା ଏହା ଗ୍ରହଣୀୟ ହେବ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି କିଛି ଡିଟେଲ୍ସ ଅଛି ଆପଣମାନେ ଭଲ ଭାବରେ ଫର୍ମଟା ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଅନଲାଇନ୍ କରିବେ, ନଚେତ୍ ଆପଣମାନେ ଜିନିଷ ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣମାନେ ଅଧିକ କିଛି ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କର ଟୋଲ୍ ଫ୍ରି ନମ୍ବର ଅଛି 1967ରେ ଆପଣମାନେ ଯୋଗାଯୋଗ କରନ୍ତୁ, ଠିକ୍ ଅଛି। ଯଦି ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିବ ତ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରି ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ